ब्रह्मादये ब्राह्मणाय ब्रह्मात्मने नमः। सुब्रह्मण्याय देवाय ब्रह्मण्याय त्रिवेदिने परब्रह्मस्वरूपाय पंचब्रह्मात्मने नमः। नमस्ते ब्रह्मशिरसे तदास्वशिरसे नमः। अथर्वशिरसे नित्यम् अशनिप्रमिताय च नमस्ते तीक्ष्णदंष्ट्राय लोलाय ललिताय च लावण्याय लवित्राय नमस्ते भानकाय च लक्षणज्ञाय लक्ष्याय लक्षणाय नमो नमः। रसद्वीपाय दीप्ताय विष्णवे प्रभविष्णवे वृष्णिमूलाय कृष्णाय श्रीमहाविष्णवे नमः। पश्यामि त्वां महासिंहं हारिणं वनमालिनं किरीटिनं कुण्डलिनं सर्वाङ्गं सर्वतोमुखं सर्वतः पाणिपादोरुं सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वेश्वरं सदा तुष्टं सत्त्वस्तं समरप्रियं बहुयोजनविस्तीर्णं बहुयोजनमायतं बहुयोजनहस्ताङ्घ्रिं बहुयोजननासिकम् महारूपं महावक्त्रं महादंष्ट्रं महाभुजं महानादं महारौद्रं महाकायं महाबलम् आनाभे ब्रह्मणो रूपम् आगलाद्वैष्णवं तथा आसीच्छाद्रौद्रमीशानं तदग्रे सर्वतः शिवम् नमोऽस्तु नारायण नारसिंह नमोऽस्तु नारायण वीरसिंह नमोऽस्तु नारायण क्रूरसिंह नमोऽस्तु नारायण दिव्यसिंह नमोऽस्तु नारायण व्याघ्रसिंह नमोऽस्तु नारायण पुच्छसिंह नमोऽस्तु नारायण पूर्णसिंह नमोऽस्तु नारायण रौद्रसिंह नमो नमो भीषणभद्रसिंह नमो नमो विह्वलनेत्रसिंह नमो नमो बृंहितभूतसिंह नमो नमो निर्मलचित्तसिंह नमो नमो निर्जितकालसिंह नमो नमो कल्पितकल्पसिंह नमो नमो कामदकामसिंह नमो नमस्ते भुवनैकसिंह जावा पृथिव्योरिदमन्तरं हि
व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वाः दृष्ट्वाद्भुतं रूपमुदग्रवेगं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन् अमीहित्वा सुरसङ्घविशन्ति केचिद्भीताः प्राञ्जलयो गृह्णन्ति स्वस्तीत्युक्त्वा मुनयः सिद्धसङ्घाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः रुद्रादित्या वसवो ये च साध्याः विश्वेश्विनौ मरुतश्चोष्मपाश्च गन्धर्वयक्षासुरसिद्धसङ्घाः वीक्षन्ति त्वां विस्मिताश्चैव सर्वे लेलिह्यसे ग्रसमानः समन्तात् लोकान् समग्रान् वदनैज्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगः समग्रं भासन्त उग्राः प्रतवन्ति विष्णो भविष्णुस्त्वं सहिष्णुस्त्वं ब्राजिष्णुर्जिष्णुरेव च पृथ्वी त्वमन्तरिक्षं च पर्वतारण्यमेव च कलाकाष्ठविलिप्तस्त्वं मुहूर्तप्रहरादिकम् अहोरात्रं त्रिसन्ध्या च पक्षमासर्तुवत्सराः युगाधिर्युगभेदस्त्वं संयोगो युगसन्धयः नित्यं नैमित्तिकं काम्यं महाप्रलयमेव च करणं कारणं कर्ता भर्ता हर्ता त्वमीश्वरः सत्कर्ता सत्कृतिर्गोप्ता सच्चिदानन्दविग्रहः प्राणस्त्वं प्राणिनां प्रत्यगात्मात्मं सर्वदेहिनां सुज्योतिस्त्वं परञ्ज्योतिः आत्मज्योतिः सनातनः ज्योतिर्लोकस्वरूपस्त्वं ज्योतिर्घ्नो ज्योतिषां पतिः स्वाहाकारः स्वधाकारो वषट्कारः कृपाकरः हन्ताकारो निराकारो वेदाकारश्च शङ्करः अकारादिक्षकारान्तः ओङ्कारो लोककारकः एकात्मा त्वमनेकात्मा चतुरात्मा चतुर्भुजः चतुर्मूर्तिश्चतुर्द्रंष्ट्रा चतुर्वेदमयोत्तमः लोकप्रियो लोकगुरुः लोकेशो लोकनायकः लोकसाक्षी लोकपतिः लोकात्मा लोकलोचनः लोकाधारो बृहल्लोको लोकालोकमयो विभुः लोककर्ता महाकर्ता कृतकर्ता कृतागमः अनादिस्त्वम् अनन्तस्त्वम् अभूतो भूतविग्रहः स्तुतिस्तुच्यस्तव
प्रीतः स्तोता नेता नियामकः त्वं गतिस्त्वं मतिर्मह्यं पिता माता गुरुः सखा सुहृदश्चात्मरूपस्त्वं त्वां विना नास्ति मे गतिः नमस्ते मन्त्ररूपाय अस्त्ररूपाय ते नमः बहुरूपाय रूपाय पञ्चरूपधराय च भद्ररूपाय रूढाय योगरूपाय योगिने समरूपाय योगाय योगपीठस्थिताय च योगगम्याय सौम्याय ध्यानगम्याय ध्यायिने ध्येयगम्याय धाम्ने च दामाधिपतये नमः धराधराय धर्माय धारणाभिरताय च नमो धात्रे च सन्धात्रे विधात्रे च धराय च दामोदराय दान्ताय दानवान्तकराय च नमः संसारवैद्याय भेषजाय नमो नमः क्षीरध्वजाय शान्ताय वाताय प्रमिताय च सारस्वताय संसारनाशनाय यक्षमालिने असिजन्मधरायैव षट्कर्मनिरताय च विकर्माय सुकर्माय परकर्मविघातिने सुकर्मणे मन्मथाय नमो मर्माय मर्मिणे करिचर्मवसनाय करालवदनाय च कवये पद्मगर्भाय भूगर्भाय कृपानिधे ब्रह्मगर्भाय गर्भाय बृहद्गर्भाय धूर्जटे नमस्ते विश्वगर्भाय श्रीगर्भाय जितारये नमो हिरण्यगर्भाय हिरण्यकवचाय च हिरण्यवर्णदेहाय हिरण्याक्षविनाशिने हिरण्यकनिहन्त्रे च हिरण्यनयनाय च हिरण्यरेतसे तुभ्यं हिरण्यवदनाय च नमो हिरण्यशृङ्गाय निःशृङ्गाय च शृङ्गिणे भैरवाय सुकेशाय भीषणायास्त्रमालिने चण्डाय तुण्डमालाय नमो दण्डधराय च अखण्डतत्त्वरूपाय कमण्डलुधराय च नमस्ते दण्डसिंहाय सत्यसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमो हरिद्रसिंहाय धूम्रसिंहाय ते नमः मूलसिंहाय मूलाय
बृहत्सिंहाय ते नमः पातालस्थितसिंहाय नमः पर्वतवासिने नमो जलस्थसिंहाय अन्तरिक्षस्थिताय च कालाग्निरुद्रसिंहाय चण्डसिंहाय ते नमः अनन्तजिह्वसिंहाय अनन्तगतये नमः नमो विचित्रसिंहाय बहुसिंहस्वरूपिणे अभयङ्करसिंहाय नारसिंहाय ते नमः नमोऽस्तु सिंहराजाय नरसिंहाय ते नमः सप्ताब्धिमेकलायैव सप्तसामस्वरूपिणे ॐ नमो लक्ष्मीनारसिंहाय हरिः ॐ तत्सत्।